ಅಮ್ಮ ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್. Good morning. ದಾದ ಅನ್ಪುನೀರಿ? ಯಾನ್ ಹರಿಯರ್ ಕಂದೆ. ಅದೇ ಕಾಂಡೆದ ದೋಸೆದ ಬಂದನೆ. ದೋಸೆ ಬಂದ. ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರಿಯನ್ ಸ್ಟೈಲ್ ನೀರು ದೋಸೆ. ಇಂದು ತುಲೆ ಕರ್ಬದ ಕಾವಲಿಂದು. ये आयरन का तवा है, ये नॉन स्टिक तवा नहीं है, इसमें डोसा बनाते हैं। इसका डोसा बहुत अच्छा टेस्टी रहता है और हेल्थ के लिए भी बहुत अच्छा है। इसमें थोड़ा बनाने के पहले तेल यूज़ करना पड़ेगा। तेल बोलेगा तो तेल ऐसा थोड़ा करके ऐसा लगाएगा तो ठीक है, ज़्यादा लगाने की ज़रूरत नहीं है। थोड़ा ऐसा लगाएगा तो तेल लगा के बाद में बैटर डालना। ये हमारा घर का वाटर वेल है। ಕಂಡ ಕಾಂಡ ಏತ್ ಬರ್ತು ಗುಲ್ವಾದ ಆದರೆ ಕಂಡ ಏಳು ಕಾಲೆಗ ಅಂದರೆ ಇಂದು ಈರೆ ಯಾಪ ಕಟ್ ಮಂದಿದ್ದೀನಿ, ಕೋಡೆ ಕಟ್ ಮಂದಿದ್ದೀನಿ. ಏತು 1 ಗಂಟೆ ಗುಲ್ವಾರ? ಅಯ್ಯಪ್ಪ, 1 ಗಂಟೆ ಅರ್ಧ ಗಂಟೆ ಮಾತ್ರ. ಪಕ್ಕ ವೈನದು ಬೀಡಿ ಯಾಪ? ಅರ್ಧ ಗಂಟೆ ರಡ್ಡು ಕಟ್ಟು ಬಿದ್ದೆ. ಹಾಂ, ಅರ್ಧ ಗಂಟೆ ರಡ್ಡು ಕಟ್ಟು. ಒಂಜಿ ಕೊಡೋದು. ಹಾಂ, ಅರ್ಧ ಗಂಟೆ ರಡ್ಡು ಕಟ್ಟು, ರಡ್ಡು ಕಟ್ಟು ರಡ್ಡು ಕಟ್ಟು 1 ಗಂಟೆ ಬೀಜ. Good morning. नहीं उठे क्या? क्यों? नींद आ गई, नींद आ जोर से जोर से बोलो, छी माता। क्या नहीं? थोड़ा नींद आती है। टाइम कितना हो गया? कितना? 8:30 हो गए। अब इतना देर ತುಲೆ ಅಮ್ಮ ಕಾಂಡೆ ಫ್ರೆಶ್ ದೋಸೆ ಪೂರ ಮಂತದ್ದು ತುಲೆ. ಇಂದು ದೋಸೆ ಕಾಂಡೆ ಮಂದಿ ಮಾತ್ರೆ ಗಿಡ ದೋಸೆ ಪೂರ ಮಂತೇವೆ ಇತ್ತ ತುಲೆ ಮೀದು ಪೂರ ಫ್ರೆಶ್ ಆಯ್ರಿ. ಇನ್ನು ಫ್ರೈಡೇ ನೀ ಇತ್ತ 6 ತಿನ್ನೊಂದುಲ್ಲೇರು ತಿಂಡಿ ತುಲೆಗೆ ಆರು ಮೆತ್ತದ ಕೋಡೆ ಮಂದ ದಿನ ತೊಂದರೆದ ತೊಂದರೆ ಮಂತ ದಿನ ಅಡ್ಡಿಯಾಗ ತಿನ್ನೊಂದುಲ್ಲೇರು. ಅಮ್ಮನಕ್ಕೆ ಮಾತ ತುಳುನಾಡದ ಅಮ್ಮನಕ್ಕೆಲ್ಲ ಇಂಚನೆ ಮನ್ಪುಂತೋಜು ಜೋಕ್ಲಿಗೆ ಫ್ಯಾಮಿಲಿಗೆ ಪೂರ ತಿಂಡಿ ಪೂರ ಮಂತದ್ದು ಮಕ್ಕಳು ದುಮನಾಣಿದ ತಿನ್ಪುನು ಅಂದೆ ಅಂದೆ ತಿನ್ನಿಯರ ಬಲ್ಲಿ ಹೌದಾ ಗಂಚೆ ಹೌದಾ ಜೋಕುಲ್ಲ ಪಟದ ತಿನ್ನೋಡು. Good morning everybody. ಎಂಕಲ್ ಇತ್ತೆ ಇಂಡೆಡುಲ್ಲ ಇಂಡೆಡು ಇತ್ತೆ ಲಕ್ಕಿನಾತ್ರ ಎಂಕಲ್ ಇತ್ತೆ ಪನ್ನ ಒಂಜಿ 10 ಮಿನಿಟ್ಸ್ ಆಂಡ್ ಬ್ರಷ್ ಪೂರ ಮಂತದ್ ನನ್ನ ಬ್ರೇಕ್ಫಾಸ್ಟ್ ಮನ್ಪೋಡು. ಓಕೆ let's go. ಎಂಕಲ್ ಇತ್ತೆ ಎಂಕಲ್ ಇಲ್ಲಡುಲ್ಲ. आज हमारा ब्रेकफास्ट है water dosa plus fish curry. आप किधर था मुंबई में? अंधेरी में था। अंधेरी में, अंधेरी में क्या काम था? होटल में काम करता था। क्या? होटल में, होटल में। कौन सा होटल में? बाद में क्यों आप बैंगलोर में आया? चंद्र विलास होटल। चंद्र? चंद्र विलास अभी भी है होगा? हाँ होटल होगा। वो आदमी नहीं, वो सब मर गया था। हाँ वो नहीं है। बट वो कौन से एरिया में था? अंधेरी में। अंधेरी कोल्डगिरी। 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 कोल्डगिरी आपको बराबर याद है। कितना साल पहले तो? वो पहले साल होता है। अभी तो कम से कम आपको कम से कम 30-40 साल का 40 साल का पहले है ना? 40 से 45 हो गया, ज़्यादा हो गया। तभी मैं था आप मुंबई जाने। नहीं नहीं वो बैचलर टर्म है। हाँ तभी आप छोटा हो। मुंबई 12 12 वर्ष के टाइम में अंध गोरेगांव में था। ऐसा 12 वर्ष का है ना। स्टीमर स्टीमर। हाँ, शिप में गया था पहला। बट आपको आपको याद है वो शिप का नाम? नाम नहीं। आप शिप में मिमी पकड़ने को गया? नहीं, मिमी नहीं पकड़ने। मिमी पकड़ने तो मिमी अंदर हो गया। क्यों गया? काम को गया था। कितना महीना का 12 पैसे संभाला है पगार। बट आप कितना दिन हो गया इधर से मुंबई जाने के लिए? आप 1 दिन ना 3 दिन होते। 3 दिन में चला गया शिप में? कौन सा पोर्ट था तभी? मैंगलोर। मैंगलोर। अभी ब्रेकफास्ट सब हो गया है। ब्रेकफास्ट करने के बाद में थोड़ा अभी गाड़ी को भी देखेगा थोड़ा। अभी मैं गाड़ी स्टार्ट करके देखता हूँ। पेट्रोल बहुत कम है अभी। 46,914 किलोमीटर रनिंग हो गया। अभी जाके थोड़ा पेट्रोल डालता हूँ, बाद में इसको थोड़ा सर्विसिंग करना पड़ेगा। थोड़ा मैं इधर ही क्लीन करता हूँ, बाद में देखेगा। अभी कार का क्लीनिंग हो गई है। अभी देखेगा खाने के लिए क्या है बोल। अभी टाइम 1:15 हो गया। इन्हें कजिब देनी 15 ಕಿಲೋ ಟೊಮೆಟೊ. ಇನಿ ಫ್ರೈಡೇ ಇನಿ ಅಂಚೆ ಇನಿ 15 ಕಿಲೋ ಟೊಮೆಟೊಲ ಫ್ರೈಡೇ ಅಮ್ಮಗೆ ಫ್ರೈಡೇ ಅಮ್ಮಗೆ ಫ್ರೈಡೇ ಎಂಕ್ಲೆಗ್ ಬಂಗುಡೆ ಉಂಡು ಕೋಡೆದ ಬಂಗುಡೆ ಪುಳಿ ಮುಂಚಿ. अभी निवेदिता पूरा सफाई कर रहा है। अभी हम लोग खाना खाएगा। बॉइल्ड राइस ಬಂಗುಡೆ ಪುಳಿ ಮುಂಚಿ ಪದಿಂಗಿಲ್ಲ ಟೊಮೆಟೊ. अभी हम लोग गाड़ी का थोड़ा ऑयल चेंज और तो सामने का व्हील भी चेंज करने का है, इसलिए अभी इधर मैंगलोर मांडवी शोरूम जा रहा है। तो लगता है आज अभी टाइम भी 3:30 हो गया। लगता है आज तो गाड़ी नहीं मिलेगा, कल मिलेगा, कल मिल सकता है। आज नहीं, उधर शोरूम में इन लोग गाड़ी दे सकते हैं, देखिएगा। गाड़ी में थोड़ा पेट्रोल कम है, अभी देखेगा पेट्रोल पंप तक पहुंच जाएगा। वो सिग्नल आ गया already. Finally we reach petrol pump. Diesel का रेट 84.38 और पेट्रोल का 99.91 है। ये इधर बीसी रोड का नज़दीक एक पेट्रोल पंप। देखेगा अभी मैंगलोर में कितना है बोल के अगला वीडियो में कभी हम लोग पेट्रोल डालेगा तो तभी बताता हूँ। टायर ದಾಲ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಬರ್ತಿದ್ದೆ ನಾನು ಎಡ್ಡೆ ಒಂಜಿ ಇತ್ತವೆ ಪೋದೊಂಜಿ ಟೈರ್ ರಡ್ಡ್ ಫ್ರಂಟ್ ಒಂಜಿ ಟೈರ್ ಚೇಂಜ್ ಮನ್ಪೊಡು. ದಾಯೆ ಪಂಡ ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟೈರ್ change ಮಂದ ರಡ್ಡ್ ಟೈರ್. ದಾಯೆ ಪಂಡ ಆಲ್ರೆಡಿ 46,000 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಆಂಡ್. ನಾರ್ಮಲಿ 4 ಟೈರ್ಲ ಒರೋಣೆ ಚೇಂಜ್ ಮನ್ಪೊಡಿತ್ತುಂಡು. ಅಂಡ ಒಂಜಿ ಸರ್ತಿ ಒಂಜಿ ಪೊಸ ಟೈರ್ ಇತ್ತು ಅಂಚ ಅದು ಚೇಂಜ್ ಮನ್ಪೆರೆ ಪೋಯಿ. ಅಂಚ ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ರಡ್ಡ್ ಟೈರ್ ಚೇಂಜ್ ಮಂತ. ಎಂಕಲ್ ಪೋನಾಗ ಊರು ಎಂಚ ಇತ್ತು ಎಂಕಲ್ನ ಅಂಚನೆ ಉಂಡು ದಾಲ ಇಂಪ್ರೂವ್ಮೆಂಟ್ ಇಜ್ಜಿ ಎಂಕಲ್ನ ಕುಡ್ಲ. ನನ್ನ ಯಾಪ ಇಂಪ್ರೂವ್ಮೆಂಟ್ ಆಪುನ ದೇವರೇ ಗೊತ್ತು. ನನ್ನಲ ನನ್ನಲ ವರ್ಸ್ಟೇ ಆಪುನ ತಂದೆ ಇಂಪ್ರೂವ್ ಆತೀಜಿ. ಎಲೆಕ್ಷನ್ ಬಂದಾಗ ಪೂರೆಲ್ಲ ಕಾರು ಬರ್ತಾರೆ, ಕೈ ಮುಗಿಯೋದು ಬರ್ಬೇರು, ಓಟು ಮಾಡಲಿ ಓಟು ಮಾಡಲಿ. अभी हम लोग मांडवी शोरूम रीच हो गए. ಇತ್ತೆಂಕಲ್ ತಾಜ್ ಮಹಲ್ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ ಬಾಯ್ದ ಮುಲ್ಪದ ಸ್ಪೆಷಲ್ ಕುಡ್ಲದ ದಾದ ಸ್ಪೆಷಲ್ ತಾಜ್ ಮಹಲ್ ಉಂಡು ಬಂದು ತಿಂಡಿ ದಾದೆ ಉಂಡು. ದೋಸೆ, ತುಪ್ಪ dosa, masala, plain dosa, rava dosa, puri, buns, samosa, cutlet, vada, puri bhaji, pulao. Okay ಇರೋದು ಬಿಡು. Single buns. Single buns double plain dosa plain dosa ಬೊಕ್ಕ ಒಂಜಿ ಪ್ಲೇಟ್ ಗೋಳಿ ಬಜ್ಜಿ. ಒಂಜಿ ಪ್ಲೇಟ್ ಗೋಳಿ ಐಟ್ ಚಟ್ನಿ ಸಾಂಬಾರ್ ಎಲ್ಲ ಸಾಂಬಾರ್. ಬೊಕ್ಕ ಒಂಜಿ ಕಾಫಿ, ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಕಾಫಿ. ತುಲ್ಲಿ ಎಂಕ್ಲ ಅದು ಆರ್ಡರ್ ಬತ್ತುಂಡು ಗೋಳಿ ಬಜ್ಜಿ ಬೊಕ್ಕ ಬನ್ಸ್ ಚಟ್ನಿ ಸಾಂಬಾರ್ ಬೊಕ್ಕ ಪ್ಲೇನ್ ದೋಸೆ ಕೊಕೊನಟ್ ಚಟ್ನಿ ಸಾಂಬಾರ್. ಇಂದು ತಾಜ್ ಮಹಲ್ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ದ ಎಂಟ್ರೆನ್ಸ್. ತುಲೆ ಒಂದು ಹಂಪನಕಟ್ಟೆ ಸರ್ಕಲ್, ತುಲೆ ಒಂದು ಮಿಲಾಗ್ರೇಸ್ ಚರ್ಚ್ ಐತ ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ ಅಪೋಸಿಟ್ ತಾಜ್ ಮಹಲ್ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ ಉಂಟು. ಎಂಕಲ್ನ ಗಾಡಿ सर्विस दी दांड. अभी मैंगलोर जाके आए हम लोग. अभी रात का कितना हो गया टाइम, अभी बहुत देर हो गया, 10 बज गए. अभी थोड़ा खाना खाएगा. अभी खाने के लिए वही दोपहर का वेजिटेबल है, सार्डिन फ्राई है स्पेशल आपका. इसमें पानी पिएगा तो मेरे को अच्छा लगता है. इसमें पानी पिएगा अच्छा लगता है. नहीं तो अच्छा नहीं लगता है. अच्छा नहीं लगता है. क्यों? वो ग्लास में अच्छा नहीं लगता है, इसमें क्वांटिटी ज़्यादा आता है पानी का, इसलिए. ये आपका ये पानी बट आप कितना टाइम से यूज़ कर रहे हैं ये ग्लास को? हाँ? ये तो कम से कम बहुत साल हो गए ना आपका? यही ग्लास है ना? ये ग्लास बहुत साल हो गए, बहुत साल हो गए. और मेरा माँ के पास 40 हो गया. हाँ मेरा माँ के पास सेम बर्तन है, वही बर्तन को यूज़ करता है, दूसरा बर्तन यूज़ नहीं करता. सही है ना? ಅದೇ ಅಮ್ಮ ಒಂದು ಐತೆ ಬಟ್ಟಲ್ಲಿ ಯೂಸ್ ಮಾಡ್ಬಂದಿರಿ. ಈ ಬಟ್ಟಲ ತಂದೆ ಬೇತೆ ಬಟ್ಟಲ್ ಒಣಸ್ ಮಂತ್ರನೇ ಸರಿಯಾಗ. ये बर्तन को कम से कम 10 साल से यूज़ कर रहे हैं क्योंकि मेरा माँ को यही पसंद है, यही बर्तन में खाना खाने के लिए. आज का व्लॉग आप लोगों को पसंद आएगा तो एक लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और अगला वीडियो में मिलते हैं. तब तक के लिए बाय बाय.